जगत जननी जगत गुरु सेवादास माऊली। अब ये हमारो काकार जे घटना केर छ, तो आता म कम से कम 50 वर्षे, 60 वर्षे कंती हमारो आता संबंध व्यवहार छ। मार भेन दिने जनाती और नंतर मार छोरी दिने जनाती। तो मार छोरीर वांदा कैक माटी निपटायची। केर तात्पर्य, अब आणो तो सवार लागतोच मन। महाराज कसो को भिवापुरे वाळो। हा। तो आज मना सवार ना आता भा आजच चालो। हा, चालो, वा, भजन पूजन। मार छोरी आता छे पुनांच। वा, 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 वा। तो बे, मै मार छोरी कैक वांदा सांदा म्हणजे मार जमाई काई तालेप कोनी होतो। हा, हा, हा। आज भी तालेप छेनी। वा। करतानी वो माध्यमायती समधी सगासे नातेती। हा। आयर काम पणो मकाई बाबू। विशेष काई कविकार छेनी, कोई भजन्या छेनी। छेनी, छोटो सो गायक छे। छोटो काई अतरा काई म भजन बोलेवाळो माटी छेनी। वा, वा, वा। पण आमा हमारो देवरा बापू। हा। मन संधी दितीन भजन, दियाळाई भजन संधी दिनो। बोलो महाराज कला दी भजन। तो हमार बेबीबाई स्वर्गवास वेगी, तो वतई महागामे मार भजन लीधो। वा, वा, वा। यूट्यूब चॅनल पर, तो महाराज कला को भाई एक दी भजन बोल। वा रे वा। तो मन क्या, अचोड्या पचोड्या काही भजन आता कार्यक्रमे हे कोनी, ते मकराम काकारे पाचवी निमित्तेती। हा। आपण जमी सगासेण गणगोत इष्टमित्र आचे तर्का प्रकारेती भजन बोले हमार महाराज मंडळी, ओर बद्दल म आभारी छू। वा। आणि मारे कार्यक्रमेन म सुरुवात करू छू। हा, करो। बोल जगत गुरु सेवालाल महाराज की जय। जगदम्बे मातोश्री की जय। भगवान मुंगसाजी महाराज की जय। हाक मारू ए भाया रे माओ रे। चराचरे वास करेवाळ आदिमाया शक्ती। हा, जगत जननी जगत गुरु सेवादास माऊली। वा, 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 वा। भगवान मुंगसाजी माऊली। माऊली। करतानी आपण साधू संते ऋषी मुनीर वर्तन कर रे। कर रे चा, कर रे चा। हमार देवरा महाराजेर पुण्याई। हा। भजन बोले ती। वा, वा, वा। कतरा संकट माईती टळो छ रे। भक्कम टळगो। केन वात छ भाऊ, आजेरो जो यज्ञ छ, यज्ञ। धन्य, धन्य। तो आपणेन आंगेर जन्मे बी भगवान सुख शांती देवाळो छ। हा, हा, हा। लोक काई छ, जमानो कलियुग छ। वा, वा। कलियुगेन भजन कशेन चाव छ? कशेन चाव छ भजन? भजनेम चीज छेनी। आता जर कलापतेरो कार्यक्रम र, ये जागे पर। वा, वा। दंडारेर कार्यक्रम र तो लोक नावडे नवाड र। हा। तो भजनेती लोक कठाळ रे छ। वा रे वा। आंग देवराव महाराज, मोहन महाराज, हमार बडगामेरो। हा। तो असे कवी गायक आचे र। काही भजन बोलते ते आणि काही लोक आते ते। हा, वा, वा, वा। अब भजन के की म्हणून काटच रे छ। वा रे वा, वा। कारण साधू संतेर संगत करो, ओ माई भगवान तमारो जय जयकार करिय। हा। कारण सतसंगे दोष रे अंग, एनी भंग रे साई पांडुरंगे रा। ए साधू संगे दोष रे रंग, केली भंग रे दोन तारलिये पांडुरंग रे। तमे दिटुक्यात भजन बोलूच मग। वा, काही चालत चालत। वलांड्यार भजनच बोलू नी। भारी रंग। कोणी कोण चालेल, चालेल। आवच नी? वलांड्यार भजनच बोलू नी। काय जे महाराज आचेच। साधू संगे मा दोष रे रंग। दोन्ही रंग रे, दोन पाव जाए। चंद्रमा जो सेरे आंग। हा। छेनी भंग रे ओम साई विय पांडुरंग। देख भाऊ। देख। काल परम लारेर हप्ता माई पंढरपुरेन गो, केर तात्पर्य। हा, वा, वा, वा। पंढरपुरेन गो, अब महिलानी बी तिकीट हाफ छ। हा, हाफ छ। अन 75 वाळेन फ्री छ। फ्री छ। ओ माई सरकार जरा लाभ देरो तो लाभ ला। चले आवा भा। काही न काही तरी लाभ लेला। ला। तो 6 घंटा दर्शन कोनी हो भाऊ। देखो। एकादशी माध्यम, अब आषाढी एकादशी तो वेज नी। हे नी। हा, पंधरवाडीर आंग चलगो। आगो महाराज होटो होती। हो कोनी। हा। करताने 6-6 घंटा प्रभुरो दर्शन वेनी अतरा लोकुरो श्रद्धा छ। हा, ओ माध्यम माईती भगवान आपणे साहेब। हा, वा। सेवा भाया भक्ती कीदो देवी ओन पाई। ए वा, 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 वा। ए बंजारा समाजेम नाम कमाई। बोल भाई बोल। साधु संगेमा। तारो रंग। वा, वा, वा। भारी रंग ओ, दोन पावा जाए पांडुरंग रे। ओ, सेवा भाया भक्ती कीदो देवी ओन पाई। बंजारा समाजे बापू नाम कमाई। कमाई। केती नाम कमाई, भक्तीती नाम कमायो सेवादास माऊली। सामकी याडी। सामकी याडी, जगदंबा याडी। आचे तराती पावगी रे। पावगी, नाम कमान चलीगी। साधा बात छेनी। छेनी, छेनी। कर्म तेरा अच्छा है तो लक्ष्मी तेरी दासी है। हाँ। घर में सुख शांति तो मथुरा काशी है। नवरा बायकोच मत। हा। सांभळलो आचे प्रकारेती। सांभळो दृष्टांत। नवरा बायकोच मत, वावरात खत। गावात पत। जगात पत। देखो, मनक्या बोले माई फटलम न व्हायचे आहे। हा। बोले तैसा चाले त्याचे वंजावे पाऊले। पाऊले। कायच? नेकी बदी मानवेम कसी आन रमी। पाप वेगो ज्यादा हो तो पुण्य वेगो कमी। पापेती लट लट धुजे लाग जमी। खरे लार सेज बोल खोटे लार कमी। वा, वा, वा। खरे लार कमी लोक छन, खोटे लार ज्यादा छ। ज्यादा छ। ई कलियुग छ। मंगाळोच मंगाळो। कतराई जरी करता हनुमानेनी छाती फाडन के वात करेर छेनी रे। वा रे वा। तो हटकोरीती करिये। करिये। हमार गोपालजी महाराजेन म बचपणीतीच देखरो छू ओर भजन। हा, हा। हमार वडगामेम पलाटेप कार्यक्रम होतो। होतो, होतो। काई नाम छ? विजय राठोड। हमारो विजय भाऊ राठोड, पोहा, राहणार पोहा, चालू विषय पर 21 रुपयार बहुमान मळो, एर बद्दल हमारो मंडळ आभारी छ। वा। साधु संगेमा दो तारो रंग, भारी रंग, दोन पाव जाए पांडुरंग। ओ हनुमान भक्ति कीदो राम प्रभु पायो। वाह भाई वाह, भाई वाह। गामो गाम प्रभुरो मंदिर बंधायो। बोल, बोल, बोल। संगेमा तारो रंग, भारी रंग रे, दोन पाव जाए पांडुरंग रे। ओ हो, हनुमान भक्ति कीदो राम प्रभु पायो। नारायण राठोड। नारायण भाऊ राठोड राहणार पोहा, ये चालू विषय पर 21 रुपयार बहुमान मळो, एर बद्दल म आभारी छू। हा। राम प्रभुर भक्ति कीदो, हनुमानजी के लागो प्रभु। हा। तार नामेम गुंग छू। चुका लागू। भक्ति सही मार्ग छेनी भाऊ। छेनी। करतानी देवराव महाराजेर जे पुण्याई छ, आजेर जे तमार भजना कोई महाराजरो। यो। अन तमी जिल करी छो। वाह। हमारी आता गुलाब महाराज, बिज्जू महाराज, असे हरेक महाराज छ। वाह। पण महाराजे, महाराजे काही अंतःकरणेती तम भजन बोलते जाओ, वाह, वाह, तमेन वाह। भलाई छ। छ, छ, छ। कोण छ? हमारो विष्णु भाऊ जाधव नंगारकरी महागामे वाळो चालू विषय पर 21 रुपया बहुमान मळो। धन्यवाद। ओन हजारो हातेती भगवान मुंगसाजी माऊली नंगाराज बजाय द। वा रे वा। हमार दशरथ राठोडेन वडगाव रे, हा। 40 एकर जमीन वेगी, 40। हेती। नंगाराज वजातू, वजातू। वजातू, वजातू, वजातू। वडगातू, वडगामेम आज मौजूद छ। हा। करण कुछ मै बेजा पुण्याई छ। वा रे वा। करण। हा। सतसंगेमा जो तारो रंग, भारी रंग, दोन पाव जाए पांडुरंग रे। ओ संजय भाऊ भक्ति कीदो मुंग मावसाजी पायो। वा भाई वा। दारव्हा तालुकार वोन आमदार बणायो। बोल, बोल, बोल। ए साधु संगे मा तारो रंग। वा, वा, वा। भारी रंग रे, तुला पावा जाए पांडुरंग रे। ओ, संजय भाऊ भक्ती किदो। मुंगसाजी पावगो। पावगो। जना आज मुंगसाजी देखलो कलाकारी वोत कशी छ। देखो कस। धामणगाम दारव्हा तालुकाम एक नंबरे छ। एक नंबर धावणा आई वोत। सबन गामेर घर वटाडताणी वोत संजय भाऊ ओनून खोपरपट्टी जागा दिनो, घरकुल दिनो, मंदिर बणाना। परकोट मंदिर बणाय। हा, रेवास। तो वसे पुण्य आपणे बंजारा समाजे माय वसो वसंतरावजी नाईक जन्मेन आयच। आणि पोरियागडेर माई आज बी काम चालू छ। चालू, चालू, पोरा। पोराना वसो मंदिर अब भयानक, कसो राम एक प्रकारे अयोध्यारो राम प्रभुरो भय, हा। वसोज भेजाय वाळो छ। सेवालाल महाराज। साधा वात छेनी, मन लगाताणी काम करा, मन लगान केरी कुर्सी दन कती कामेन गे। अब आजकाल लोक बेजाज आई दिवे के। अब म तुंगा चलावू छू। हा। पुणा 3 वाजगे कंतीच बाई म्हणली, हा घटी मोबाईल देखू करच। हात आवरलंच महाराज। पुणा 3 वाजगे। हा। की मोबाईल चालू देखणो। अरे हनू मत करो, काई कास्तकारेरो विचार करो। काम करो, कास्तकारी। करताणी कुछ म साधा वात छेनी बाबू रे। मजुरी 10 रुपया। करताणी। कारण काई मेनो गलत छ। हा। कारण कुछ म मीराबाई भक्ती किदी प्रभुन पायो। वा, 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 महाराज। पंढरपूर छोडताणी जेर बतायो। ए साधु संगे मा तारो रंग। भारी रंग रे, दोन पावा जाए पांडुरंग रे। ओ, सांगोना भक्ती किदी भोलेनाथ पायो। आहा। मरो मराए चिलिया जीवतो बणायो। वा भाई वा। ए सतसंगे मा तारो रंग। वा, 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 वा। भारी रंग रे, बरे पावा जाए पांडुरंग रे। ओ, अतरा भक्ती माई पावर छ, हमारो कोण छ? विजू, विजय, विजू भाऊ राठोड नी? राठोड डोकरारो पोतो। मोटो छोरा, चालू विषय पर 101 रुपया बहुमान मळो। भगवान सेवालाल माऊली, ई कोण छ? कोण छ? स्वर्गीय विलास। स्वर्गीय विलास भाऊ राठोड चालू विषय पर मंगसाजी माऊलीने आणि सेवादास माऊलीने विषय पर 51 रुपया बहुमान मळो। एर बद्दल हमारो मंडळ आभारी छ। भगवान सुख शांती द। एरे बद्दल बाबू रे सोबत काई छेनी। छेनी काई। जीवनेम काई छेनी। हमार महाराज मंडळी के दिने मरणो छेनच छ। छेन मरणो छ। मरे सई पर्या छेनी, पोथी वाचो भागवता तो रामराव महाराजे सरीक मरगे। हा, हा। तमार हमार काई गुजारो छेनी। छेनी, छेनी। कारण आज खादे सवारेरो काजो, तारो मारो छेनी भरोसो रे। आज खादे सवारेरो। ओ, आज खादे सवारेरो। आज खादे सवारेरो। ओ, आज खादे सवारेर कसो रे, तार मारो छेनी भरोसो। जीवनेम काई छ बाबू? हा? संतरीबाई जाधव, डोकरार हमार काकार छोरी म्हणजे महाराज भे, चालू विषय पर 21 रुपयार बहुमान दिनी, धन्यवाद। ये कोण? इंदल भाऊ, हा, राठोड, हमारो जिलकरी छे। डोकरार हलको छोरा, चालू विषय पर भगवान मुंगसाजी माऊली ओन सद्गती द आणि ओरे विषय पर 21 रुपयार बहुमान मळो। धन्यवाद। करतानी भजन रूपेती म मुंगसाजी माऊलीन विनंती करू छू, मार काका तारकन आयच, ओन तिरकाळ शांती द। वा, वा, वा। करतानी म एक भजन मारो एंड करू छू, हमारो दुसरे महाराज बोलिय। अवनी रूडी रूडी आजोनी रे, तारे नामेरो वादा। वाजो नी रे। तारे नामेर वाजा, काकान सुख शांती देजो नी रे। अरे वा। प्रभु तारखन आयच। हा। आज ओ पाचवीरो दन छ। दन छ। तोर अन्नदान छ सवारेरो, आजेरो नामदान छ। हजर हो। करतानी सुख शांती द। हा। आणि हमारे राठोड परिवारेन आणि मही मेघावतच छु, हमारी सुख शांती the. The, the, the. करतानी बाबू, ये काही वात साधी छेनी। छेनी, छेनी। करतानी कच। अवली रुडी रुडी आजो नी रे, तारे नामेरो वाजा वाजो नी रे। अवली दाटो दाटो आजो नी रे, तारे नामेरो वाजा वाजो नी रे। ओ कमाई रे पेट आयो जनमेना। अष्टमी रो दन श्रावण मास रे ना। अन याडी रे गोदे मा जान सोगो नी रे, तारे नामेरो वाजा वाजो नी रे। ए मुंगसाजी दाटो दाटो आजो नी रे, तारे नामेरो वाजा वाजो नी रे। सेवा भाया श्रावण महिनाम जन्मोच आयच। भगवान मुंगसाजी माऊली जन्मेन आयच। ओ तो सुख शांती मळे सारू। हा। करण छो मीना प्रभु रे घड़ी माई रे ना। हा। हवा पाणी वाळ तो ना लागी रे कुकरना। हा, बोला। अन याडी ना निरोप दिनो नी रे, तारे नामेरो वाजा वाजो नी रे। अवली रुडी रुडी आजो नी रे, तारे नामेरो वाजा वाजो नी रे। ओ, मरो मनाए मरदा प्रभु जीवतो करना। महाराज। खरोखर रे मुंगसाजी आयो जन्मेना। बोल, बोल। अन मुयो मरदा जीवतो बनायो नी रे, तारे नामेरो वाजा वाजो नी रे। ए अवलिया रुडी रुडी आजो नी रे, तारे नामेरो वाजा वाजो नी रे। ओ, सालबर्डी गामे माई चालो तारो यज्ञ। सारी साधु माई देव बणगो रे तज्ञ। अन लग्नी ती यज्ञ सळगायो नी रे, तारे नामेरो वाजा वाजो नी रे। अवलिया धाटो धाटो आजो नी रे, तारे नामेरो वाजा वाजो नी रे। ओ, आजो रा दयाळु भजने माया। आजो सेवा भाया, वाजायो तारे आए हो। जय सेवालाल, जय सेवालाल माऊली।